बातें भी उन्हीं की होती हैं जिनमें कोई बात होती है। नमस्कार, आप जुड़ चुके हैं दैनिक शिव टाइम से। मैं रश्मि शर्मा, कैमरामैन शुभम भगत के साथ। जब किसी दुखती रग पर हाथ रखा जाए तो जनाब, परेशानी होना भी अनिवार्य है। इसी तरह की बात करें कि जिस तरह से बिलावर की बात करें तो दैनिक शिव टाइम की जो टीम है, यानी डिम्पल वर्मा जी हैं, लगातार ऐसे एरियाज़ पर जा रहे हैं शायद जहाँ पर मीडिया पहुँच नहीं सकता। काफ़ी सारी परेशानियों का सामना करने के बाद ये ग्राउंड लेवल की रिपोर्टिंग कर रहे हैं, पर दिक्कत उनको होती है जो शायद वहाँ नहीं पहुँच पाते। इसीलिए परेशान करने का डिम्पल वर्मा को लगातार प्रयास किया जा रहा है। चलिए जानते हैं डिम्पल वर्मा जी से ही, क्योंकि डोगरी बड़ी अच्छी बोलते हैं, ये हमारे संवाददाता हैं बिलावर से। आइए जानने का प्रयास करते हैं किन किन परेशानियों का सामना इन्हें करना पड़ रहा है। यहाँ पर ये कहा जाता है कि चौथा स्तंभ कहा जाता है मीडिया को, पर सवाल ये है वहीं पर चौथे स्तंभ के जो साथी हैं, यानी कुछ मीडिया हाउसेस को प्रॉब्लम हो जाती है, जहाँ पर वो नहीं पहुँच पाते, अगर कोई और पहुँच पाए उनको उससे भी दिक्कत है। अरे जनाब, आवाज़ कोई भी उठाए, चाहे आप उठाए, चाहे कोई और मीडिया कर्मी उठाए, हैं तो हम एक ही फ्रेटर्निटी के ना, एक ही उसी समुदाय, उसी जो कार्य प्रणाली हम कर रहे हैं, उसी काम से, उसी प्रोफेशन से बिलोंग करते हैं, फिर दिक्कत नहीं होनी चाहिए। चलिए डिम्पल, क्या कहना चाहोगे? सबसे पहले मेरा जय श्री राम। बिलावर दे मसले उप्पर गै गल्ल करनी में। अच्छा। क्योंकि कम्म करा ने अस ते तकलीफ बाकियें आह्लें गी होआ दी। क्यों तकलीफ होआ दी, एह् बी दस्सना, क्यों तकलीफ होआ दी? तकलीफ पता क्यों होआ दी? हाँ। कि डिम्पल वर्मा ने सिर्फ 1.5 साल दे बिच ऐसी धमाल मचाई ओड़ी दी ना, हाँ, जेह्की अज्ज कोला 10 साल जेह्ड़े पत्रकार ऐ ना, सारे निं हैन, कुछ जेह्ड़े पत्तल चाट न, जि'नें असलियत जेह्की ओह् सामनै निं दस्सेआ। जां डिम्पल वर्मा गी केह् जरूरी ऐ? 1.5 सालै बिच बिलावर दी जेह्की जनता ना, इस बेल्लै बड़ा ज्यादा प्यार देई जा दी ऐ। लेकिन कुछ ऐसे पत्रकार न कि ओह् असें बोलदे कि असें 6 साल होई गे कम्म करदे, 8 साल होई गे, ते जनता क्यों निं तोड़ै लग्गी जंदी ऐ? बिल्कुल। अगर रोज दी मेरी डेली पब्लिक दिखदी ऐ, अगर छे सत्त कवरेज ऐ, ते डिम्पल वर्मा खुद उ'नें कॉल निं करदा, पब्लिक अग्गों कॉल करदी ऐ। कॉल करती, बिल्कुल। हैं? मीडिया फिर साढ़ा कम्म बचना ऐ। अज्ज दी डेट दे बिच डिम्पल वर्मा ने एडमिनिस्ट्रेशन दे ऑफिसर च इक चपरासी आह्ले लेइयै ना, इक बीडीओ दफ्तर तक्कर ना, ऐसी ऑपरेशन उप्पर जंदे न, जिस बेल्लै 10 बजे दा टाइम ऐ, तां 10 बजियै 5 मिंट उप्पर दफ्तर पुज्जी जंदा डिम्पल वर्मा। ते दफ्तर बिच ऑफिसर गै निं आए दे होंदे। डिम्पल वर्मा मीडिया पुज्जी दा, बाकी आह्ले मीडिया आह्ले पुजदे गै निं। बिल्कुल। ठीक ऐ, 5 मिंट घट्ट 2 उप्पर अगर स्कूल चली जा तां स्कूल बंद। कोई डिम्पल वर्मा दे बच्चे थोड़े पढ़े दे न। बिल्कुल। लेकिन इं'दा बाकी आह्ला मीडिया आह्ला कोई फर्ज निं बनदा। बिल्कुल। इं'दा फर्ज बनदा ऐ। लेकिन एह् केह् करदे कि डिम्पल वर्मा 1.5 साल दी कवरेज करदा आई गेआ। डिम्पल वर्मा दा नांऽ जेह्का बिलावर ते है गै, लेकिन पूरे जम्मू कश्मीर च, हून ते नैशनल चैनल बिच बी चली पेदा, लेकिन उ'नें दुख ते होंदा गै। उस दी बजह कन्नै केह् बोलदे कि साढ़े उप्पर जेह्के ना, इं'दे गै जेह्के करिंदे ना अग्गें, मीडिया आह्ले गै बदनाम करी जा दे। ओह् केह् करदे, कमैंट थल्लै केह् करदे, कोई अभद्र भाशा दा इस्तेमाल करदे जां फिर पागल करार करदे। पर डिम्पल, एक चीज़ और भी है ना, अगर इस तरह की भाषा का प्रयोग आपके लिए किया जाता है तो कहीं ना कहीं आपको तो कोई फ़र्क नहीं पड़ने वाले, वो अपनी बैकग्राउंड को रिप्रेजेंट करते हैं। और साथ ही साथ शुरू में ही हमने कहा, बातें भी उन्हीं की होती हैं जिनमें कोई बात होती है। इसका मतलब ये है कि वो आपका मुकाबला नहीं कर पाते, अब कमेंट के माध्यम से आप पर गुस्सा निकालते हैं, तो क्या आपको उससे फ़र्क पड़ना चाहिए? ना, क्योंकि इक डोगरी में कहावत भी है ना, पता केह् कहावत ऐ कि हाथी चले बाजार ते कुत्ते भौंके हजार। बिल्कुल। ठीक ऐ। बड़े बुजुर्गों की कहानी है। साढ़े बिलावर दे बिच 1.5 लक्ख कोला बी ज्यादा जनता आई, ते 1.5 लक्ख कोला ज्यादा जनता अगर 10 बंदे मेरे खिलाफ अगर कमेंट करदे न, ते कम से कम बाकी आह्ली जनता कुत्थै ऐ? ओह् ते मेरे फेवर च ते है ना। मिगी कोई फर्क निं पौंदा, लेकिन मिगी उं'दी सोच उप्पर फर्क पौंदा कि जेह्ड़े दलाल न, दलाल, में सिद्धी गल्ल, मिगी कोई डर निं ऐ, क्योंकि अगर पत्रकार अगर स्हेई अपनी जगह पर कम्म करै ना, अपनी भूमिका नभाई जा ना, तां उसी पत्रकार बोलेआ जंदा। नेईं, डिम्पल वर्मा सवेरै जंदा, घरै दा कोई निकलै ना, कोई ना कोई कवरेज जरूर निकली जंदी ऐ। लेकिन कुछ ऐसे पत्रकार निं, घर बैठियै माइक लेई लैती दी, अस जी मीडिया आह्ले, ते खबर उं'दी म्हीने दियां दो जां त्रै खबरां आंदियां। ओह् केह्ड़ा मीडिया आह्ला भाई? यानी लगातार जिस तरह से हम देख रहे हैं आप लोगों की, आपकी कवरेज लोगों के घर घर, यानी लोग बुलाते हैं और आप गांव-गांव दूर पैदल चलकर जाते हो, कोई आपके पास कन्वीनियंस नहीं है, जैसे कैसे करके पहाड़ियाँ चढ़ के भी जाते हो, तो क्या उससे दिक्कत है? अगर खुद नहीं कर पाए तो दूसरों को तो करने दो। गल्ल स्हेई ऐ, एह् आपूं निं करदे न, दूए बी निं करन दिंदे हैन। क्यों? क्योंकि साढ़ा मसला इक्को गै कि पर्सनल कोई बी कुसै कन्नै रंजिश दुश्मनी निं ऐ, लेकिन बिलावर दे बिच जिस बेल्लै बी, 10 साल होई गे मीडिया ने बी, 10-12 साल, में तां हल्ली हून पैर रक्खेआ, लेकिन जिस बेल्लै बी बिलावर दी सब तो कमजोरी पता की ऐ? कि जेह्ड़ा बी इत्थूं दा डीडीसी जितदा जां एमएलए जितदा ना, तां ओह् केह् करदा कि खिट्ट जम्मू दा बिलावर दा उट्ठियै ना ते खिट्ट ओह् जम्मू गी दिंदा। जम्मू आइयै अपनी कोठी पर रैह्न बसेरा बनाई लैंदा सब कुछ, लेकिन बिलावर दे लोकें गी कोई फैसिलिटी निं थ्होंदी ऐ। ते जम्मू दा जेह्का दिग्गज नेता जितदा ना, ते खिट्ट दिल्ली गी दिंदा ही ओह्, ते जम्मू दे लोकें गी बेनिफिट निं ऐ। इ'यै स्हाब बिलावर दा मीडिया आह्ला दा गै। अगर बिलावर दा मीडिया आह्ला अच्छा कम्म करै, तां कम से कम नेता गी पकड़ै ना, लीडरें गी पकड़ै। अज्ज तक्कर पानी लोकें गी पीने निं थ्होआ दा, लोकें गी मतलब पानी। केह् लगदा, ओह् लोक जनता दी घट्ट, नेताएं दी ज्यादा चाकरी करदे न? हां, नेता दी ज्यादा। एह् आखोगे ना तुस, हां, जित्थों मोटा माल थ्होई जा, हैं? डिंपल वर्मा गी मतलब, इक खबर नहीं लगानी। नहीं खबर लगानी। जो जनता का फायदा होता। हून जेह्ड़े बंदे 10 साल च जां 15 साल होई गे जि'नें कम्म करदे आ, हून ओह् डिंपल वर्मा दी नकल करा दे कि डिंपल वर्मा प्हाड़ियें पर जंदा नी जिसलै, ते ओह् बी केह् करदे, उं'दा चलोंदा बी निं ऐ, ओह् बी कदें कदें म्हीने दे इक दो बारी, ओह् बी, चलो, आपको देख के सेहत तो ठीक होगी। ओह् बी प्हाड़ियें पर, सारे निं हैन, इक दो बंदा। अच्छा, डिंपल वर्मा कुसै अगर ट्यूबवैल दे बिच बड़ियै अगर उसदी कवरेज करदा, गंदगी अगर ओह् बंदा पानी पियै दे ना, ते केई इक दो बंदा पता केह् करदा, मीडिया लग्गा, "ओह् मेरी नकल करना।" ओ यार, नकल के लिए अकल का होना जरूरी है। बिल्कुल, बिल्कुल। हैं? इ'यां लग्गी अकल बी निं ऐ कि यार, एह् चीज जेह्की अगर डिंपल वर्मा अज्ज करा दा, अज्ज कोला अगर तुस 10 साल पैह्लें करदे ना, तां अज्ज शायद साढ़ी बिलावर दी जनता जेह्की ना, उसी पानी थ्होई जंदा पीने। और राजनीति सब तो ज्यादा और इ'यै। डिंपल, आप एक उम्मीद हो और बिलावर की जनता के लिए, जहां हम देख रहे हैं एक दिन ब दिन उम्मीद बनते जा रहे हो आप, तो उसी वजह से दिक्कत है। तो क्या आपको इन चीजों से फर्क मैं इक्को गल्ल गला दी ऐ बिलावर दी मीडिया आह्ले बी, ते चाहे जम्मू कश्मीर दा मीडिया बी सुन लै, मैं कुसै दा विरोध बिच निं ऐ, चाहे पॉलिटिकल लीडर सुन लै, भाई, ना मैं अपनी लाड़ी नौकर करवानी, ना मैं अपने बच्चे नौकर करवाने, ना कोई गौरमैंट कोला 1 रपेऽ दा बी बेनिफिट लैना। ठीक ऐ, इन्ना रेहा रब्ब दी दया कन्नै मेरे घर ऐ, लेकिन भाई, बिलावर दी जनता कन्नै जेह्ड़ा नाइंसाफी होई जा दी ऐ ना, जेह्की, उसदे खिलाफ मैं आवाज चुक्कनी ऐ। चाहे बिलावर दा जिन्ने बी मीडिया आह्ले मेरे खिलाफ चाहे प्रोटेस्ट गै निं करें, मिगी कोई फर्क निं पौंदा। नहीं, कोई नहीं। डिंपल जी, हम आपके साथ हैं, दैनिक शिव टाइम की पूरी टीम आपके साथ पूरा सपोर्ट करती है। जिस तरह से आप गरीब जनता की, मजलूम जनता की, बेबस जनता की आवाज बनते जा रहे हैं, हम चाहेंगे आप ऐसे ही काम और मैं लास्ट इक गल्ल बनां, डिंपल वर्मा दा इन्ना ज्यादा डर पेई दा ना कि साढ़े बिलावर दे बिच जिस बी पंचायत दे बिच मैं चली जां ना कवरेज करने, ओह् सरपंच पंच सामनै निं औंदे हैन। ओह् पता निं डिंपल वर्मा केह्ड़ा क्वेश्चन पुच्छी आपने सवाल इसी तरह मैं सवाल, क्योंकि मैं लिखे दे सवाल निं ना पुच्छने। बाकी आह्ले मेरे आह्ले भाई, उ'नें लिखियै सवाल दिंदे कि जेह्ड़ा उ'नें अगली बारी डीडीसी बनाई ओड़ेआ जां फ्ही एमएलए बनाई ओड़ेआ, लेकिन डिंपल वर्मा ने सवाल अपने निं पुच्छने, ओह् जनता दे सवाल पुच्छने। लोकें गी पानी निं, रोड निं, बिजली निं, इ'यै कम्म इक नार्मल होंदा। ते इ'यै कम्म मीडिया दा फर्ज बी ऐ। जी, बिल्कुल। चलिए, धन्यवाद डिंपल। ये थे हमारे साथ बिलावर के हमारे संवाददाता दैनिक शिव टाइम के डिंपल वर्मा जी, जिनको काफ़ी दिक्कतों का सामना करना पड़ा। और दिक्कतों का सामने का कारण क्या है, ये हमने बताया कि ये गरीब जनता की, मजलूम जनता की, पहाड़ों पर रहते, पानी की हो, सड़कों की हो, बिजली की हो, लगातार प्रशासन के, वहाँ की एडमिनिस्ट्रेशन के, यानी कि लूप होल निकालते हैं बाहर। उनकी जो कारकर्दगी है उसको ज़्यादा जो जनता के हित में वो नहीं होता, वो चीज़ें सामने लेकर आते हैं। तो जनाब, दिक्कत तो होगी ना। जो लोग सिर्फ चाकरी करना चाहते हैं। जी हजूरी जी, बोलो। दीदी, लास्ट में मैं एक ही बात बोलना चाहता हूँ कि मैं जम्मू कश्मीर दे एलजी साहब अग्गें इक रिक्वेस्ट करना चाहना और खास करके J&K police दे डीजीपी साहब अग्गें रिक्वेस्ट करना चाहना और तमाम हिंदुस्तान दी जेह्ड़ा बी कानून ऐ उस अग्गें रिक्वेस्ट करना चाहना कि मेरे खिलाफ जेह्की ओह् इक एफआईआर लग्गी दी ऐ ना, सिर्फ इक्को एफआईआर, ओह् एफआईआर जेह्की इक गलत एफआईआर लग्गी दी ऐ, क्योंकि साढ़े ग्रांऽ दे बिच, मेरे खुद ग्रांऽ दे बिच अज्ज कोला 2 साल पैह्लें इक लैपर्ड ने शिकार कीता हा बच्चे गी। बच्ची को, बिल्कुल। बच्चे गी शिकार कीता हा। पब्लिक ने, हालांकि उत्थूं दे बीडीसी चेयरपर्सन, चार चार सरपंच, पूरी पब्लिक ने रोड ब्लाक कीता। रोड ब्लाक करने दे बाद च साढ़े डिस्ट्रिक्ट कठुआ दी एडमिनिस्ट्रेशन ने, डीसी साहब ने 5 लक्ख रपेआ जेह्का ओह् बच्चे दी फैमिली गी जेह्का ओह् दित्ता जेह्का। नुहाड़े बाद पुलिस ने जेह्की ओह् इक एफआईआर करवाई और सत्तें बंदे दे खिलाफ जेह्की ओह् एफआईआर दर्ज करवाई, उत्त बिच डिंपल वर्मा दा नांऽ जेह्का ओह् सब तो उप्पर हा। लेकिन जिस बेल्लै में करैक्टर लाने जन्ना ना, तां उसदे बिच मिगी करैक्टर जेह्का ओह् शो निं होंदा। और हालांकि साढ़ी आवाज़ जेह्की ओह् जनता आस्तै ऐ। ते में दस्सना कि पुलिस ने अगर अच्छी कार्रवाई करनी ही, तां जेह्ड़े उत्थुआं दे बीडीसी चेयरपर्सन हे, जि'नें सरपंच हे, जिन्होंने रोड बंद किया था ना, उनके खिलाफ एफआईआर होनी चाहिए। डिंपल वर्मा के खिलाफ एफआईआर नहीं होनी चाहिए। इसके लिए मुझे करैक्टर का भी इशू रहेगा। तो पुलिस के आगे भी रिक्वेस्ट है कि मीडिया के माध्यम से कि कम से कम मेरे को करैक्टर इशू किया जाए। जनाब, जनता की आवाज़ उठाओगे, जनता के मुद्दों को सामने लेकर और किसी के हक की आवाज़ उठाओगे, आपके ऊपर एफआईआर भी लग सकती है, जिसके कारण आने वाले समय में आपको परेशानियां भी हो सकती हैं। बिलहाल ये कहेंगे कि बिलावर से डिंपल वर्मा ने जो आकर बात रखी है, अपनी जो परेशानी को जाहिर किया कि अच्छा काम करने पर, सच दिखाने पर इन्हें भी दबाने का प्रयास किया जा रहा है। और अपने ही पत्रकार भाई, सबकी बात तो नहीं करते, कुछ एक हैं, वो हमने भी देखा कमेंट्स में, पर थोड़ी सी शर्म कीजिए। अगर आपको कोई एक ड्यूटी मिली, चौथा स्तंभ कहा जाता है, तो अपनी कम से कम ड्यूटी को पूरी तरह निभाइए, क्योंकि हम लोग जनता की आवाज़ और जनता हम पर विश्वास करती है। तो अगर वही कोई उस विश्वास पर खरा उतरने का प्रयास कर रहा है, तो आपको दिक्कत नहीं होनी चाहिए। अपने कमेंट्स कमेंट बॉक्स में दीजिए। इस वीडियो को जितना हो सके शेयर कीजिए। जुड़े रहिए हमारे साथ अगले अपडेट के लिए। जय हिंद, जय भारत।